नहीं बस बहुत हो गलो यार, 4 साल से जुपिटर ग्रह में आईपीएल के ट्रॉफी सजा लियो, यानी ठुल्ला धरा लो 4 साल से। और अबरी तो जी जान लगा दे वो काहे कि हमर लैम्बोर्गिनिया भी दाव पे लगा दे कोई सब ड्रीम इलेवन वालन। हम बोलियो कि मत कर मत कर, हम लैम्बोर्गिनिया से बहुत प्यार कर हो। से हमार ऋतिकवा जानतो तो बहुत गुस्सा है, तो बोले लो सर सर ये सारा प्लान ऋतिके भाभी का है। हम पूछलियो कि आएगे तू हमर लैम्बोर्गिनिया काहे दहाई थी, तो बोले लो नयका मिलतो बाबू, छोड़ना पुरनका के। हम बोललियो खाना बनाना 22:30, तीनों टाइम फ्राइड राइस। खैर जाए दे, ड्रीम इलेवन वाला मोटा पैसा दे रहे, कुछ बोल भी रह सके। हार्दिकवा के बोल दिलियो कि देख छठा ट्रॉफी अभी लेके आ रहा, तो बोले लो टेंशन नहीं, ट्रॉफी जीते छू। तो हम बोलियो कैसे यार, आरसीबी वालन पूरा बमकल हो अभी, तो बोले लो रीस टोपली, Will Jacks सब आरसीबी के सीक्रेट एजेंट हो, सब टीम हमने के बता दे। तो ही सब बाकी बॉलिंग यूनिट देखिए रही, जे टीम में बुमराह, आर्चर और ट्रेंट बोल्ट एक साथ रहतो तो सामने वाला टीम के तो अभागन बहू के गोतनी बनना फिक्स हो। अरे रोहित भाई सब तू खाली देखना मर जलवा, हमनी यही मान के चल लियो कि तू ही आज तक कैप्टन ही। जो फरवा पूरा हार्दिक भाई से डिंग डांग करे लगलो, बोले पगला ही का, वो इनविजिबल कैप्टन हो, रियल कैप्टन रोहित शर्मा। तो बोले लगलो नीता चाची के बोल दे वो तू हमनी के कैप्टन नहीं मानते। बोले जो बोल दे। सब बोले लो तोरा डर नहीं लगो, तोरा डांटतो। बोले डांटतो तो एक ओवर में 70 गो नो बॉल फेंकबो। संजय बोल रोल के बाबू तोनी के कितना बढ़िया आईपीएल जीते के लत हलो, से इन्ने 3-4 साल से तोनी कहाँ भूत ला गेली, पूरा लड़झोबर तरी बॉलिंग लाइनअप हो। हम बोलियो तू चुप रह ना के अबरी हिकवा जरा देबो ऐसा बैटिंग बॉलिंग हो। अरे बुमराह भाई मजाक नहीं, नीता चाची सौगंध दे ले हो, बोलो कि देख डब्ल्यूपीएल जीत ले तो इस बार हमरा एमआई के भी ट्रॉफी चाहिए, न तो बोलो कि अंबानी चाहे गोसाई न रहो, लेकिन अगर अच्छा नहीं खेल भी तो व्हाट्सएप के पर्सनल डीपी में घुस के करिए, तो इसलिए इस बार मार के फाड़ देबू हम। अरे तू चिंता का ले लिया, टैक्सी के मीटर आए हो, हमार टीमा में दुद्दू को कसाई हो, सूर्या भाई और रोहित भाई, हाँ दिखवा के थोड़े बोलबो। नाम के हम खाली निपा दे लियो यार, हमार तो पूरा हेटर हो, लेकिन हम ओकरा जैसे देखा वैसे चवनिया मुस्कान मार के बोला का लुल्लू, I love my hater, please try again later। पिछल के साल से जब वो छक्का मारा हलो तो हम पूरा अंदरे अंदरे रोवे लगल, जब पिटावा हो तो अंदरे अंदरे हंसे लगलियो हम। बाकी जे बोली होटल के मालिक उलिक पूरा एकदम कचकचिया हो, मैनेजरवा मैनेजरवा लगाओ खुटिया पर टांग दियो ओकरा, कूदा ये तो बोला धीरे धीरे कूदिए होटल टूट जाएगा। अरे पौलू भाई मजाक में मत ले, मुंबई इंडियंस आजकल गुम गई इंडियंस हो गए 3-4 साल से। और सही तो बोल लो तू जीरो फिगर बनाओ अपन। सूर्या भाई के बोल दे कि देख सूर्या भाई 2-3 साल तो ठंडा ठुंडी चल गए हो, अबरी एकदम लहरत सवरिया बन के मार तो पूरा। अरे रोहित भाई हम तो खुद दिन पजा पजा के आईपीएल के मैचवा के इंतजार कर रही हो, रुक ना अबरी सामने कोई भी रहो चाहे जूता में सुलेशन डाल के बॉलिंग काहे ना करो, दम भर एकदम सुत्ती शॉट चलतो सुसात के हमारे चला हो। बाकी जब हम मानी चाहे वादा करिए देले हो कि अगर आईपीएल जिता देबो तो हम पूरा लाइफ टाइम पूरा रिचार्ज फ्री कर देतो, तो तोनी के का लग लो 3-4 साल के सूखा खत्म हो तो ट्रॉफिया जीतबो। आई वीडियो अच्छा लगे तो खूब शेयर कर, बाद बाकी तोनी पूरा माजा उजा कर और का।